ब्लॉक, जनपद पंचायत प्रत्याशी बने बर गोपी चौधरी के हिलोर ह गति लेवत दिखाई देवत हे। कोड़ातरी सरपंच पद के दावेदारी कर चुके ब्लॉक युवा कांग्रेस के नवा चेहरा बन के राजनीतिक हलचल में अपन गति ला बगरावत गोपी चौधरी ह अपन क्षेत्र ले हट के दूसर निर्वाचन क्षेत्र म कार्य म मजबूती बनाए रहे बर ग्राम बेलपाली, कुंजेडबरी, जकेला, डूमरपाली, औरदा अउ जनपद निर्वाचन क्षेत्र म अपन नामांकन दाखिल करे के बाद भरकस प्रयास करत दिखाई देवत हे, जहां क्षेत्र में विकास के आधा अधूरा अटकले ला दूर भगाए बर समस्या के समाधान करे खातिर जुझारू युवा प्रत्याशी बन के मिलनसार उम्मीदवार गोपी चौधरी हर क्षेत्र के गांव-गांव म, घर-घर म जा करके सघन दौरा भ्रमण करत दिखाई देवत हे, जहां ट्रैक्टर चलात किसान छाप में प्रचंड मत ले जिताए बर मतदाता मन से आग्रह करत दिखाई देवत हे, जहां जनता मन मतदाता के सहयोग भरपूर मिलत हावे, जहां जनपद सदस्य प्रत्याशी बने के चाहत में गोपी चौधरी हर जीत के सेहरा अपन सिर में बांधे बर भरकस प्रयास करत दिखाई देवत हे। के प्रक्रिया हर कैसे लागत हे? बहुत बढ़िया लागत हे। एरिया तो केवल बीडीसी क्षेत्र ह अलग हे, बाकी कुंजेडबरी, बेलपाली, डुमेरपाली, जकेला, औरदा, ये मोर घर हे, गाँव हे। मैं एकर आगे सरपंच रहे कोड़ातरी के, वर्तमान अभी हों 3 तारीख तक। त ये सब जतकी भी एरिया हे मोर, अभी नया जो एरिया हे, मैं आके चुनाव लड़त हों, कुंजेडबरी होइस, बेलपाली होइस, जकेला होइस, डुमेरपाली होइस, औरदा होइस, एमे सबसे मोर घर से घर तक परिचय हे। मैं काफ़ी ज़्यादा सबसे, माने सब घर से जुड़े हुए हों, सबके दुख सुख में आज तक भी कोड़ातरी में सरपंच रहे, लेकिन जब भी मोला सहयोग मांगे ओमन, या मोला ओमन से सहयोग के अपेक्षा रहिस, ओमन मोला बिल्कुल हमेशा सहयोग देत आइन हे। मैं ओमन के हमेशा सहयोग लेत आत हों और आज इस क्षेत्र में आके मोला बहुत खुशी हे और पूरा क्षेत्रवासी मन अतकी सुंदर स्नेह व्यवहार और अतकी बढ़िया आशीर्वाद देत हे कि ते विजयी भव कहिके मोला आशीर्वाद देत हे। और उनके जो भी चैलेंज हे, जैसे मैं आज जकेला में रहे, जकेला में 2011 के सर्वे सूची में ओमन के नामेच नहीं हे। ई कारण से कई झिन के पेंशन नहीं बनिस हे, आवास के समस्या हे, त काफ़ी समस्या आत गिस हे और ओमन मोला समस्या से अवगत करात गिन और मैं सब ला अपन स्वीकारे हों और अंतिम क्षण तक, अंतिम सांस तक अगर मैं विजयी हो जाहाँ, नहीं भी हों तक मैं मोर स्तर में ओमन के काम बनाए के प्रयास करिहों। ये वाली धन्यवाद कहत हों। ठीक है, धन्यवाद।